राग रागनी संगम देख रहे नए पुराने छोटे बड़े म्हारे सारे दर्शकां ने हाथ जोड़ के म्हारी राम राम, सत श्री अकाल। आशा है कि सब सकुशल होंगे अपने अपने घर में। किस्सा मीराबाई। एक बड़ी विचित्र सी बात है, आजकल तो खैर समाज ने वो नकार दी सिरे तै, लेकिन पहले के होया करता म्हारे समाज का व्यवहार, अक भाई घर के बड्डे ने जो कह दिया तो वो जो है पत्थर की लकीर होगी, उसने कोई हलाणिया नहीं है और ना उसकी जरूरत मानने थे। भाई जो कर दिया सो बड़्यां ने ठीक कर दिया। अब ऐसे में कि जब वो मीराबाई का ब्याह होया और वहाँ आसपास की लुगाई घर कुणबे की आई और डोले में तै जो है मीरा ने लेके अंदर महल में गई, तो वो मीरा ने समझावें कि देखे, पति तन्ने किसा ए मिल्या हो, वो जो है सबका शुक्र मनाना चाहिए उस परमपिता परमात्मा का ध्यान धर के। आंधा है, लूला, लंगड़ा, काणा, जिसा भी है, सबके कर्म इंडिविजुअल लेवल पर उनका निर्णय होता है। मेरे कर्म मेरी गेल्या, आपके कर्म आपकी गेल्या। तो न्यू कह हैं बीर मर्द, बाप बेटा, कोई किसी के कर्मों को नहीं बटाता। कर्मां का जो फल है वो सबका जो है पर्सनल मैटर है, और उसको भगवान भी जो है उस हिसाब से उसका निर्णय करे है आगे चल के अगत में। तो बड़ी पुरानी धुन मास्टर जी गाया करते, थोड़ा सा इसको फेरबदल करके सांगा में घणी लंबी पड़े है, तकरीबन तकरीबन जो है छोड़ गए। कुछ ऐसी मर्म की बात कहनी है तो उस मौके पे विशेष कर या धुन यूज करी जाया करती। तो वो जो गांव की और घर परिवार की जो औरत थी, आस पड़ोस की सारी, वो अपने अनुभव मीराबाई के साथ यहाँ पर साझा करे हैं और उसको क्या समझावण वाला। ये नई बहू ने ब्याह चाली में सौ सुख चाह्या करे सै रे, भले घरां के सास ससुर सौ बानी लाया करे सै। पहली कली में बतावें हैं कि जब पिता सगाई करते हैं, उस समय सती बीर के क्या लक्षण हों, के कह्या, आए जिस दिन पिता सगाई कर दे यो लक्षण बीर सती का, सच्चे दिल तै भजन करे कद दर्शन करूं पति का। किसे किसे ने साजन मिल जा सै मूरख पोच रति का। किसे बीर ने दर्शन हो जा सै उजळे मर्द जती का। अर फिर आड़ै वा बात आवे है, ओए लंगड़े लूले काले का भी बहु शुक्र मनाया करे सै रे, भले घरां के सास ससुर सौ बानी लाया करे सै। और दूसरी कली में जै मूरख भी गळ में घल जा तो कह अकलमंद चतुर। ओढ़ पहर के इसी बणे जणू इंद्र सभा की पत्तर। के तेरी बुद्धि पे पड़गे बांदी 100-100 मण के पत्थर। दुनिया जाणे आया करें बहु अगत चलावण खातर। ओए बांदी हो सै राज घरां के बहु कमाया करै सै। भले घरां के सास ससुर सो बानी लाया करै सै। और तीसरी कली में न्यू कहे, इसा इसा काम भी हो जा तो जब भी काली नहीं माननी चाहिए। ये बड़े बूढ़े और हमारे संस्कारां में भी या चीज है, शुरू से ही कहते आए हैं कि भाई, जीणा मरणा, हाण लाभ, यश अपयश, ब्याह शादी, ये अपने ऊपर बात सै ही कोनी, ये सब संजोगां की बात हो है। आज भी जब किते छोरी खातर रिश्ता देखण चाले हैं, छोरा देखण चाले हैं, अगले भी अर वो लड़की आले भी सब न्यू कहेंगे, "लो जी, म्हारी तरफ तै तो हो गया बात ठीक, इब आगे जो है संजोगां की बात सै, अगर संजोग होंगे तो जो है जोड़ी मिल जाएगी, अर ना तो प्रभु मालिक सै।" तो तीसरी कली में ये बताया, ओए लंगड़ी लूली काली हो बहू, कती ये गात तै बोदी, कहते सासू आप संभालना, ससुरा घर का मुदी। ओढ़ण पहरण खाण पीण की हो, ना हो बहू ने सोधी। घर के दूर दलदल हो जा, जब लाल खिलावे गोदी। जै फूहड़ भी गळ में घल जा तै के घर तै ताया कर सै रे। भले घरां के सास ससुर सो बनी लाया कर सै। अरे चौथी कली में कि भाई, जब नई बहू घरां आवे है तो सास ससुर की और परिवारजनां की, बड़्यां की परिवार में जो है, एक के जिम्मेदारी हो, ये क्या समझण आले के लागे है ये बात, और बाकियां के लिए वो सूरजमल जी कह्या करें, कती घास कटे है भाई। के बताया, ओए लखमी चंद कह पार बसते बहू, सूती ना जगाणी चाहिए। नई बहू ने ब्याह चले में ताता पाणी चाहिए और घी मीठे तै नाक चढ़ावै, जब समझाणी चाहिए। सोच समझ के राह रस्ते सिर लखण लाणी चाहिए। आज समाज में एक आम धारणा है, रिश्ते आले पहली बात तो आंदे कोन, अर जे किसे का आ भी जा हैं, तो अगले का न्यू डर है कि भाई न्यारे ये भांडे कद धरे जांगे। क्यों? आण तै पहले जो है सारी तैयारी माँ बाप तो वैसे अपनी तरफ तै करके धरे दे है, पर एक यू बहुत भूंडा खतरा है अक भाई सिर्फ भांडे न्यारे धरण में काम चल जाएगा, अक थाने तहसील चढ़ना पड़ेगा। तो कुल मिला के जमा कुकर्म उतर रहा है। यहाँ कह है चौथी कली में कि लख्मीचंद कह बार बसाते, बहू सूती ना जगाणी चाहिए, अर नई बहू नै ब्याह चाले में ताता पाणी चाहिए। घी मीठे तै जे नाक चढ़ावै जब समझाणी चाहिए, अर सोच समझ के फिर राह रस्ते सर लखण लाणी चाहिए। अब एक नया बच्चा घर में आया है, उसने इस घर के तौर तरीके का नहीं पता। सासू जो हैं, वो गेल बहू बन के बैठने की कोशिश करे हैं। आधी बीमारी तो घर में आड़े बण ले है, रही कही कसर फिर जो है बहू के पीहर आले पूरी करते हैं। तो ये समाज को समझने की आवश्यकता है। बहुत भूंडा रासा छिड़ रहा है एक तरीके का, ब्याह कर दिया ना जो है लड़के का, डर लग गया है लोगां नै। एक कितना मेंटल टॉर्चर है आदमी के ऊपर। पहला तो चलो भाई थाने तहसील ना चढ़ के ये बात किते किते सुणन में आया करती, जो कि पंचायतां में सुलझ भी जाया करती। और लोग भी इतने समझदार थे जिनको ये पता था कि भाई के म्हारा करने योग्य है और के म्हारा करने योग्य ना है। इब कोई बड्डा छोटा सुसरा अपनी गलती मान के तो राजी कोन। अब भाई म्हारी आड़ै सी गलती हो रही है और बने इसके जो है काम चलता ही कोन है। तो चौथी कली में, ओए लख्मीचंद कह पार बसाते, बहू सूती ना जगाणी चाहिए। नई बहू नै ब्याह चाले में ताता पाणी चाहिए। घी मीठे तै नाक चढ़ावै, जब समझाणी चाहिए। सोच समझ के राह रस्ते सर लखण लाणी चाहिए। 10 दिन पाछे वा बहू बड़्या के फिर पैर दबाया करे सै। भले घरां के सास ससुर सो बनी लाया करे सै। जब हम वेलकम करके उस नए बच्चे नै अपने घर में सारी चीज सिखावें, अक भाई सोच समझ के राह रस्ते सर लखण लाणा चाहिए। और फिर उसके बाद के होगा जब ये काम हो जाएगा, फिर 10 दिन पाछे वा बहू बड़्या के पैर दबाया करे सै, अर भले घरां के सास ससुर सो बानी लाया करे सै। ये बात जो पूज्य दादा लख्मीचंद जी ने मीराबाई के किस्से में कही, समाज को एक दिशा धारा देने के लिए ही कही थी। ईब तै ही तो खैर ये चीज मानी भी जा है, लेकिन अब धीरे धीरे करके जो है इनका प्रचार और प्रसार, जमाना तेजी पकड़ गया, सोचण समझण की फुर्सत किसी के पास है कोन्या, कहणा सुणना सब जो है एक साइड में धर धरया। कहाँ खड़े हैं आज वर्तमान स्थिति में, तो इसका निर्णय समाज अपने आप करे, इन बातां का विचार करे कि के कह रख्या है। अच्छा लग्या है तो भाई लाइक और शेयर करो इसको। अपने कमेंट के माध्यम तै जरूर बताते रहा करो कि कित कित सुधार की आवश्यकता है। और म्हारी कमी, मैं कई बार बोल चुका हूँ इस मंच के ऊपर, हम सिर्फ अपने मन के विचार रख रहे हैं, जरूरी नहीं कि ये सच्चाई हो। म्हारी बात अगर किते त्रुटिपूर्ण लगे है तो उसमें गलती म्हारी जरूर काढें, ताकि जो है एक सधी हुई और स्पष्ट बात आगे समाज की ओर पहुंचे। क्योंकि जैसे जैसे हम आगे बढ़ रहे हैं, लोग इसके साथ जुड़ते चले जा रहे हैं। कुछ व्यक्ति ऐसे हैं जो भाव रूप से जो है पूर्ण समर्पण के साथ जुड़ जाए हैं, उसमें फिर वक्ता ने जो भी बोल दिया है उनके लिए वो एक पत्थर की लकीर हो जाए है। तो ऐसे में कुछ गलत कहा जा है तो मैं जो हमारे दर्शक दीर्घा जी जितनी भी है उन सब की जिम्मेदारी मान के ये कह रहा हूँ, आपसे हाथ जोड़ के मेरा आग्रह है, मेरी रिक्वेस्ट है, प्रार्थना है कि म्हारी जो है कमी जरूर काढें इसमें, अगर ऐसा कुछ लगे है जिससे एक स्पष्ट बात और सच्ची बात आगे जनता जनार्दन तक पहुंचे। और इस प्रकार से आप क्या सुनना देखना चाह रहे हो, वो कृपा करके अपने कमेंट के माध्यम से जरूर बताओ और प्रतिक्रियाएं अपनी जो है समय समय पर जरूर देते रहा करो। जितने भी लोग अभी तक हमारे से जुड़ रहे हैं, जो नए जुड़ेंगे और जो है चैनल देख के चले जाए हैं, सब्सक्राइब नहीं कर रहे, उन सब के लिए हम तो प्रभु से यही प्रार्थना कर रहे हैं कि भाई सब सुखी रहें अपने अपने जीवन में और इस प्रकार की विपत्तियां जो है प्रभु आपकी सब हर लें। राम राम, सत श्री अकाल।